जी नाज़रीन, मां आहियां राशिद कलोड़ो ऐं असां सां अॼु शख़्सियत मौजूदु आहे, सियासी शख़्सियत आहे, पाण पंहिंजो अवामी वर्कर्स पार्टी सां संदन तालुक़ु आहे ऐं हिन वक़्तु जेको आहे सो कराची जा प्रेसिडेंट आहिनि साईं यूनुस राऊ साहिबु। अचो त हुन सां पाण ॻाल्हि ॿोल शुरू कयूं। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। हा साईं, तव्हां पंहिंजे ज़ाती तौरु ॿुधायो त तव्हांजी तइलीम किथां थी ऐं तव्हां केसि ताईं तइलीम हासिलु कई? तइलीम मुंहिंजी ॻोठ कमरदीन चांडियो मोरे खां थोरो विथियल को आहे ऐं हुते मां पढ़ियो आहियां प्राइमरी ताईं। प्राइमरी खां पोइ आउं मोरे आयो आहियां ऐं उहो दौरु जेको रहियो आहे उहो गुरबत वारो दौरु रहियो आहे, मुश्किल हालतुनि वारो दौरु रहियो आहे ऐं इहे मुश्किल हालतूं या गुरबत ई असांखे सियासी अमल ॾांहुं वठी आई ऐं मां इहो चई सघां थो त माना मूंखे को माण्हू सियासी अमल ॾांहुं न वठी आयो आहे, मूंखे हालतूं सियासी अमल ॾांहुं वठी आयूं। अच्छा, तव्हांजी मिडिल किथे थी ऐं मोरो तव्हांजी? मोरो अच्छा, तव्हांजी कॉलेज वग़ैरह बि उते ई थी? कॉलेज मां मैट्रिक ताईं पढ़ियो आहियां। अच्छा। ऐं फस्ट ईयर में दाख़िला हुई, फस्ट ईयर जो एग्ज़ाम ॾिनो पर पोइ वरी हालतूं अहिड़ियूं थियूं जो अॻिते पढ़ी न सघियुसि। पोइ जेको थोरो घणो पढ़ियो आहे उहो सियासत पढ़ायो आहे। अच्छा, सियासत। अच्छा, तव्हां सियासत तरफ़ कीअं आहियो? सियासत मां जीअं शौक़िया आहियो, हादसाती तौरु आहियो या कंहिं संगत तव्हांखे उन तरफ़ वठी आई? मां थोरो अॻु में तव्हां सां ॻाल्हि कई त जेके गुरबत ऐं बेवसी जूं जेके हालतूं हुयूं उन्हनि में चिड़ त हिकिड़ी पैदा थींदी आहे ऐं पहिरें मरहले में इहा चिड़ पाण ते ई, पर जॾहिं MRD जी तहरीक ॾिठी तॾहिं मुंहिंजी उमिरि मुश्किल सां को 12-13 साल हूंदी। उन 12-13 सालनि में जेके नारा लॻंदा MRD जी तहरीक में ऐं जीअं अवाम ललकारींदो हो हितां जी रुजती ऐं आमिर कुवतुनि खे, उतां इहा हिमत मिली ऐं उतां पोइ प्रोसेस शुरू थियो। पोइ अॻिते हली जॾहिं शयुनि खे ॾिसंदासीं मुख़्तलिफ़ सियासी कारकुननि जूं उन MRD जी तहरीक खां पोइ वरी जेके सियासी अमल शुरू थियो त पोइ उन में पहिरियों जेको असांजो इंस्पायरेशन हुई जेका मूंखे वठी वई उहा सिंधी पोरियत संगत में वठी वई ऐं पोइ सिंधी पोरियत संगत जे प्लेटफार्म तां हिकिड़ो अरसो सियासत में अमल कयो ऐं उन दौरान पोइ अॻिते हली लेबर पार्टी जो अञा प्रोसेस ठहियो पियो त उनजो ड्राफ्ट जॾहिं ॾिठो त उन ड्राफ्ट में जेको सो क़ौमी ऐं तबक़ाती नुक़्ते नज़र जेको गॾु हो, यानी क़ौमनि जी हक़ ख़ुदि इख़्तियारी वारो सुवाल जेको असां पोइ दौर में सिखियो, पर उन सॼे मामले खे उहो तबक़ाती नुक़्ते नज़र सां पोरियत तबिके जे नुक़्ते नज़र सां जॾहिं उहो असांखे सम्झाइनि पिया त पोइ इंस्पिरेशन होॾां वई ऐं उतां खां पोइ वरी असांजी सियासी हिकिड़ो नओं हिकिड़ो सिलसिलो शुरू थो थिए। अच्छा, जीअं तव्हां चयो त MRD जी तहरीक दौरान तव्हांजी इंस्पायरेशन वधी, तव्हां नारा ॿुधा, तव्हां जलसा ॾिठा, जुलूस ॾिठा, त यकीनन उन टाइम ते सिंध जा बहराड़ियूं ऐं सिंध जा शहर ईअं सम्झो त रियासती हथकंडनि जे करे नोगो रियाज़ जा मंज़र पेश कंदा हुया। त पोइ तव्हां सियासत उन उन वक़्त ते जेका आई उन खां इंस्पायर थी ऐं तव्हां लेफ्ट जे लेबर प्लेटफॉर्म ते तव्हां कीअं वियो? ॾिसो, उहा जेकी सियासत हुई या उहो जेको दौरु हो MRD उहा गॾियल हुई ऐं उहा जमहूरियत जी बहाली लाइ ऐं उन तहरीक खे कुचलण लाइ सॼी सिंध जे अंदरि जीअं रियासती जबर वधियो ऐं उनजो हिकिड़ो हिसो मर्कज़ जेको उहो मोरो बि हो ऐं उन असर अंदाज़ कयो, यानी उहो ॿाराणी उमिरि बि आहे पर उन में असांखे इहो महसूसु थिए थो त अवामी कुवतूं गॾिजी ललकारे सघनि थियूं ऐं उतां खां पोइ हिकिड़ो सिलसिलो शुरू थींदो आहे न। का शइ हिकिड़ी पहिरीं पिक थींदी आहे, उन खां पोइ वरी मामिलो उते बीहंदो कोन्हे को, पोइ अॻिते वधंदो आहे, सवाल ईंदा आहिनि असां सां ई ज़ुल्म थियो, जबर थियो, पोइ उते क़ौमी सवाल क़ौमी जेके सवाल ते धुरियूं हूंदियूं आहिनि उहे क़ौमी नुक़्ते नज़र सां इहे शयूं सम्झाईंदियूं आहिनि त पोइ ईअं पोइ कॉम्प्रस पार्टियुनि ॾांहुं पहिरें थिए थो। अच्छा, तव्हां कॉम्प्रस पार्टियुनि में वियो? सिंधी पोरियत संगत जेके GS महाज़ जी पोरियत विंग हुई ऐं उनजो हिते सिंध जे अंदरि कराची में वॾो कमु हो ऐं उन ॾांहुं इंस्पायरेशन थी। पर पोइ वरी नूरियाबाद में जॾहिं आउं पोरियत संगत में हुआसि त उते जॾहिं असां सियासी अमल शुरू कयो त उतां असांखे ख़बर पई त जेकॾहिं असां सिर्फ़ु सिंधी पोरियत गॾु कंदासीं त इहो सिंध जे अंदरि सिंधी पोरियत जे मुफ़ाद में
खे उन हद ताईं माना उनजे मुफ़ादनि जे लाइ मददगार नथो थिए। इते ज़रूरी आहे त असां हिकिड़ो वॾे दायरे में पोरियत तबिके खे मुनज़म कजे ऐं इतां खां पोइ वरी जॾहिं लेबर पार्टी जो असां वटि प्रोग्राम अचे थो त पोइ असां जेको आहे सो कम्युनिस्ट सियासत सां जुड़णु शुरू थिया कयूं, पोरियत तबिके जी सियासत सां जुड़णु शुरू था कयूं। अच्छा साईं, असांखे इहो ॿुधायो साहब त लेफ्ट जा पाकिस्तान जे अंदरि इवन पूरी दुनिया जे अंदरि उहा पज़ीराई कान्हे का अवाम में, पब्लिक में, या खणी ईअं चइजे त रूलिंग हवाले सां हू पुठिते छो आहिनि? तव्हां ईअं नथा चई सघो त पुठिते केतिरा मुल्क हूंदा लेफ्ट जे लाॻापियल जेके दुनिया ते मसलन हिकिड़ो दौरु आहे जेको जंहिंखे सर्द जंग जो दौरु चऊं था, त दुनिया जी 40 सैकड़ो अवाम जेकी उहा सोशलिस्ट कम्युनिस्ट सियासतुनि सां जुड़ियल हुई ऐं उनजी हामी, ठीकु आहे न, ऐं विच ओभर में बि हिकिड़ी वॾी तहरीक आई, उहा जेको आहे सो लेफ्ट हुई ऐं उन्हनि खे जेकी सपोर्ट आई उहा कम्युनिस्ट पार्टी जी, दुनिया जी कम्युनिस्ट पार्टी, उहा अरब क़ौमी तहरीक आई या जेके दुनिया में साम्राज मुखालिफ़ ऐं क़ौमी आज़ादी जूं तहरीकूं, पोरियत तबिके जूं तहरीकूं, उहे सॼियूं उन दौर जी हिकिड़ी सिलसिलो आहे, उहो असांखे नज़र अचे थो। हाणे अचूं था हिन दौर में, ज़ाहिरी ॻाल्हि आहे जहिड़ो आहे जंग आहे, उन जंग में कॾहिं कॾहिं धकु लॻंदो आहे, पोइ हिते हटंदो आहे। तव्हां चओ था पज़ीराई कान्हे, अॼु मां चवां थो त पज़ीराई आहे, उनजी शिकिल ॿी आहे, जी जी, उनजी सूरत ॿी आहे। मसलन चइजे त कम्युनिस्ट पार्टियूं कमज़ोर थियूं, इहा ॻाल्हि दुरुस्त आहे, पर कम्युनिस्ट सियासत, सोशलिस्ट सियासत, तरक़ी पसंद लेफ्ट जी सियासत कमज़ोर थी आहे या अवाम उन सां कोन्हे, त पोइ वरी पूरी दुनिया जे अंदरि जेके अवामी तहरीकूं आहिनि उहे उनजो मिसाल आहिनि। ख़ुदि बलूचिस्तान में बलोच यकजहती कमेटी आहे, कश्मीर में एक्शन कमेटी आहे, गिलगित आहे, ख़ैबर पख्तूनख्वा में जेका कश्मीर में जेका हींअर कमेटी आहे उन में तव्हां सम्झो था लेफ्ट जो किरदारु आहे? मां चवंदो त हर उहा तहरीक जेका स्टेटस को जे ख़िलाफ़ आहे, जेका राइज जेको साम्राजी ऐं इस्टेब्लिशमेंट जी फुरलुट जो निज़ाम जेको आहे उन जे ख़िलाफ़ आहे, त उहा लेफ्ट आहे ऐं उहा असांजी तहरीक आहे, असां उनखे पंहिंजी तहरीक था चऊं। उन में उहा पार्टी जी जेकॾहिं तव्हां तनाज़ुर में ॻाल्हि कयो था त उहो मौज़ू अलॻि थी थो वञे, त उहा पार्टियुनि खे पज़ीराई कान्हे का, पार्टी जो मामले खे अलॻि तरीक़े सां डील कंदासीं, बाक़ी उहा तहरीक अवाम उहा स्टेटस को जे ख़िलाफ़ आहे। हिन वक़्तु बि पूरे पाकिस्तान जे अंदरि तव्हां हर उहा पार्टी जेका इस्टेब्लिशमेंट जे वेझो सम्झी वेंदी आहे उनखे अवाम जी पज़ीराई न हूंदी आहे। मसलन ठीकु इमरान ख़ान जे दौर में जॾहिं मुस्लिम लीग नून जो या PDM जो इस्टेब्लिशमेंट मुखालिफ़ हुनजो नुक़्ते नज़र हूंदो हो त उहे ज़मीनी चूंड उहे खटींदा हुआ। अॼु उहा PDM जॾहिं प्रो इस्टेब्लिशमेंट थी वई आहे त ॿी धुर कहिड़ी बि जेका एंटी इस्टेब्लिशमेंट बयानियो इख़्तियार करे थी त अवाम जी सपोर्ट उनखे आहे। तव्हां इनखे तव्हां कहिड़े खाने में रखंदव? अच्छा, ही पाकिस्तान जे अंदरि लेफ्ट जो मुतहद न थियणु ऐं मुख़्तलिफ़ शिकिल में, मुख़्तलिफ़ ग्रुपनि में, मुख़्तलिफ़ नालनि सां विराहिया ॼण, इनखे तव्हां कीअं था ॾिसो? ॾिसो हाणे जेकॾहिं तव्हां उन पार्टी ऐं उन हवाले सां ॻाल्हि ॾिसो काफ़ी ग्रुप आहे, ग्रुपनि जे हवाले सां ॻाल्हि कयो था त मसलन जीअं मतिलबु मुंहिंजो चवण जो मक़सदु आहे त जीअं अॼु खां पहिरियां न बल्कि कुझु महीननि खां पहिरियां तव्हां अवामी वर्कर्स पार्टी जेका हुई, हाणे उनखे मार्क्सिस्ट जे नाले सां वरी तव्हांजे हिकिड़ो अलॻि ठही आहे पार्टी, ऐं हू अलॻि थी वई अवामी वर्कर्स पार्टी जेका आहे उहा हिकिड़ी अलॻि ग्रुप जी शिकिल अख़्तियार करे वई। त इहा छो थींदो आहे उहा पाकिस्तान जे अंदरि त इहे जेके लेफ्ट जो बि सदराइनि था ऐं कुवत हिकु कुवत छो कोन थी सघे? जॾहिं ॿिनि फ़ौजियुनि जे विच में जंग लॻंदी आहे न त पोइ का हिकिड़ी फ़ौज खे या हिकिड़े कंहिंखे लाज़मी आहे त को हिकिड़ो फातह थींदो, हिकिड़े खे शिकस्त ईंदी। तव्हां उन में ॾिठो हूंदो त जेके शिकस्त खाधल फोर्सिस हूंदी आहे, भले उहा आर्ज़ी शिकस्त हुजे, उन में तोड़फोड़ हूंदी आहे ऐं उहा हिकिड़े अरसे ताईं तोड़फोड़ हूंदी आहे। उन में उन शिकस्त जे जेके ज़िमेदारियूं आहिनि उहे हिक ॿिए ते मढ़ींदा आहिनि ऐं हिकिड़े प्रोसेस में पोइ वरी अॻिते हली नयूं फोर्सिस जुड़ंदियूं आहिनि। इहो आर्ज़ी पासो आहे, उन में असां वटि बि तोड़फोड़ आहे
नुक़्ते नज़र आहे, कुझु ॿियनि मामलनि ते, तरीक़ेकार ते, अमल जे मामले ते इख़्तिलाफ़ हाणे आहिनि। हिन बोल असांजे नाज़रीन खे तव्हां ॿुधायो त मतिलबु कहिड़ो नुक़्ते नज़र में तव्हां में फ़र्क़ु अची वियो जो तव्हां मार्क्सिस्ट जे नाले सां अवामी वर्कर्स पार्टी खे लीड कयो पिया ऐं होॾां अवामी वर्कर्स पार्टी जे निज नाले सां अलॻि थी वियो? ॾिसो, हाणे खोड़ सारियूं ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जेके असां हिते नथा करे सघूं, ठीकु आहे, तंज़ीमी ॻाल्हियूं आहिनि। बाक़ी हाणे मुख़्तसिर ॻाल्हि इहा आहे त बाबा कुझु नज़रियाती मामला हुआ ऐं कुझु अमल करणु, यानी हिकिड़े महफ़ूज़ मुज़ाहिमत ऐं हिकिड़ी अवाम सां जुड़ी मुज़ाहिमत, इहे थोरो फ़र्क़ु हो। उन फ़र्क़ जे करे हिकिड़े पासे नौजवान हो, उहो नए अंदाज़ सां, उन्हनि जो नओं एक्सपीरियंस हो। ॿिए पासे सीनियर दोस्त आहे, त उन्हनि जो हिकिड़े दौर जो पंहिंजो एक्सपीरियंस हो। उन में का एडजस्टमेंट न पई थी सघे। उन में ठीकु आहे, असांखे कमु करिणो आहे त असां अलॻि अलॻि रही करे कमु कयूं था। वरी हिकिड़ो दौरु ईंदो आहे त माण्हू घुमी फिरी वरी पाण में जुड़ंदा आहिनि। सो जेके हालतूं आहिनि, जेके ही निज़ाम जी जेकी जंहिं सतह ते पहुतो आहे, इन में जेके बि दुरियूं अलॻि अलॻि पार्टनि में स्टडी सर्कल जी सूरत में अलॻि अलॻि आहिनि, सुभाणे ही हालतूं वरी कंहिं न कंहिं शिकिल में जोड़ींदियूं। बहरान पूरी दुनिया में आहे लेफ्ट जो, त ही जेकी नई शिकिल आहे लिबरलिज़म जी, उन में यकीनन इन में कमु करण जो तरीक़ेकार, उन ते इख़्तिलाफ़ मौजूदु आहिनि ऐं इहो प्रोसेस आहे। इन प्रोसेस में ई इहो मामिलो हल थींदो ऐं फ्यूचर असांजो ई आहे। अच्छा कॉमरेड, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि बि ॿुधायो त जंहिं वक़्तु अफ़गानिस्तान ते सोवियत यूनियन हुयो ऐं उन खां पोइ जेके हालतूं थियूं, अमेरिका जो हिकिड़ो इन्फ्लुएंस थी वियो पाकिस्तान जे अंदरि, हिते जनरल ज़िया अची वियो, इन दौर खे तव्हां छा था सम्झो त इहो लेफ्ट जो हिकिड़ो माना टुटण जो दौरु आहे, या को अहिड़ो दौर बि आहे लेफ्ट जो जेको शानदार दौरु कोई ॿुधाइजे? असांजे नाज़रीन खे थोरो उन बाबति ॿुधाईंदा। ॾिसो, इहो दौरु टुटण जो या इहो त हींअर असां तइ नथा करे सघूं त इहो दौरु कहिड़ो हो। बाक़ी हाणे उन में जेकी हिकिड़ी ग़लति फ़हमी आहे अफ़गानिस्तान जे हवाले सां, त बाबा उहे ख़ुशूसन साॼी धुर वारा असां वटि हिते इहा ॻाल्हि पखड़ींदा आहिनि त बाबा जॾहिं सोवियत फ़ौजियुनि अफ़गानिस्तान ते कब्ज़ो कयो, इहो पहिरीं ॻाल्हि इहा त इहो टोटली कूड़ आहे। जॾहिं सोवियत इनक़लाब आयो त उन खां अॻु अफ़गानिस्तान जो हितां जी जेकी बरतानवी जेकी हुकूमत हुई हिंदुस्तान जी, उन सां हिकिड़ो मुआहिदो हो अफ़गानिस्तान जे बादशाह सां त बाबा अफ़गानिस्तान ख़ारजा पॉलिसी या दुनिया सां जेके लाॻापा क़ाइमु कंदो, उहे लाॻापा जेके आहिनि उहे बरतानिया जे थ्रू, बरतानिया हिंद जे थ्रू जे ज़रिए क़ाइमु कंदो, हुनजी आज़ादु ख़ारजा पॉलिसी न हूंदी। सोवियत इनक़लाब खां पोइ इहो सॼो मामिलो उन टाइम जेको आहे उहो ज़ार रूस सां, इनक़लाब खां अॻु जेको ज़ार हो, उन ऐं बरतानिया जे विच में जेको ॻंढापो थियो या पैक्ट थियो, तय थियो मामला हिसा पतीनि ते, उन में इहो मुआहिदो करण में कामयाबी आहे। बैद में इनक़लाब आयो त सोवियत यूनियन उन मुआहिदे खे रद्द कयो ऐं हुन अफ़गानिस्तान सां हिकिड़ो नओं मुआहिदो कयो त बाबा अफ़गानिस्तान में जेकॾहिं का ॿाहिरीं फ़ौज ईंदी त सोवियत यूनियन उन जी मदद कंदो। इहो एग्रीमेंट हो ऐं अफ़गानिस्तान खे पहिरियों दफ़ो उन दौर खां पोइ आज़ादी मिली त हू ख़ारजा तालुकात आज़ादाना बुनियादुनि ते जोड़े सघे थो। जो अफ़गानिस्तान में सोवियत फ़ौजूं आहियूं, इहो उन वक़्तु अमरीकी साम्राज्य अफ़गानिस्तान में जहादनि जे थ्रू, अफ़गानिस्तान में मौजूदु रुजती जेके क़ुवतूं हुयूं उन्हनि जे थ्रू उते जहाद ऐं उते अंदरि मुदाख़लत शुरू करे ॾिनी। अफ़गान हुकूमत जे दरख़्वास्त ते, अफ़गान हुकूमत जे बार बार यादाश्त ते सोवियत फ़ौजियूं आहियूं। इहो हिकिड़ो सुवाल थी सघे थो त भाउ इहो उन्हनि जो अचणु, सोवियत फ़ौजियुनि जो अचणु, डायरेक्ट फ़ौज खे मोकिलणु या अफ़गान फ़ौजियुनि खे या अफ़गानिस्तान खे कंहिं ॿिए तरीक़े सां सघजणु, स्ट्रेटजिकली इहो थी सघे थो। बाक़ी हाणे जेकॾहिं इहो चइजे त अफ़गानिस्तान में फ़ौज अचण जे करे सिर्फ़ु इहो थियो, इहो हिकिड़ो सबबु कोन्हे को, इहो हिकिड़ो नंढिड़ो सबबु थी सघे थो। उन जा ॿिया खोड़ सारा सबब आहिनि सोवियत यूनियन जा या दुनिया में कम्युनिस्ट सोवियत यूनियन जो डिबेकल जा। ख़ुदि उन खां अॻु में 86 में जेको चर्नोबल वारो वाक़ियो थियो जंहिंमें वॾी कुवत लॻी, या साम्राजी निज़ाम सां जेको हुनजो फ़ौजी मुक़ाबिलो हो त उन में ॿिया पासा रहिजी विया, या इनक़लाब वक़्तु
जेको सवियत या रूसी मुआशिरो हो उहो ओसर जे उन सतह ते अञा न हो। ईअं सम्झो त हिकिड़ो कॾहिं कॾहिं वक़्त खां अॻु ॼावल ॿार हूंदो आहे, 7ड़ियो 8ड़ियो ॿार हूंदो आहे, त उनजे मरण जा इम्कान बि हूंदा आहिनि, पर उनजे इम्काननि जे बावजूदि उनजे जीअण जी हूंदी आहे। पर सवियत इनक़लाब घटि में घटि हिकिड़ी शइ साबित कई त सोशलिज़म या कम्यूनिस्ट जेकी दावा कनि था त बाबा हू पोरियत अवाम जे बुनियादी घुर्जुनि खे पूरो करे सघनि था। सोशलिज़म सोवियत यूनियन जे इन 70 साला इनक़लाब में इहो साबित कयो, ठीकु आहे न, उहो फेल कोन वियो आहे, हुन पंहिंजे इन मुख़्तसिर अरसे में इहो साबित कयो। ऐं इन ई दौर में तव्हांखे जेके कॉलोनियल दुनिया हुई उते क़ौमी आज़ादी जी तहरीकुनि जी शिदत मिले थी, ऐं तक़रीबन क़ौमी आज़ादी जी तहरीकनि जे पुठियां जेकी ताक़त हुई, हिमायत हुई, मदद हुई, उहा सवियत मदद हुई। उहा चाहे तव्हां अफ्रीका जी पूरी हिस्ट्री ॾिसो, लातीनी अमेरिका खे ॾिसो, तव्हां विचो भर खे ॾिसो, इवन हिंद सिंध जे अंदरि जेका उन वक़्तु आज़ादी जी तहरीक हुई, उन्हनि खे हिमायत मदद जेकी उहा सोवियत यूनियन जी हुई। टेक्निकली तौर ते अफ़गानिस्तान वारे मामले में उन ते डिबेट थी सघे थी, बहस थी सघे थो, उन में उनखे कीअं उनखे सॼे मामले खे टैकल करणु घुरिजे हा। इन जे नतीजे में दुनिया जे जेके बि वेझो जेके तहरीक हुयूं कम्यूनिस्ट, उन्हनि खे काफ़ी धकु लॻो ऐं उनजो घणो शिकार जेको आहे सो पाकिस्तान में जेके कम्यूनिस्ट तहरीक हुई, सोशलिस्ट तहरीक हुयूं, उन्हनि खे थियो। जी नाज़रीन, हाणे पाण वठंदासीं हिकिड़ी नंढड़ी साई, ऐं साईअ खां पोइ वरी पाण हितां ई ॻाल्हि शुरू कंदासीं जिथे पाण ॻाल्हि छॾी आहे।